सासू जी, ओ सासू जी, मैं कोई केवती। हाँ, बोल विनय, तू कोई केवती जो के मने। सासू जी, देवर जी रो ब्याव वियो ने हमें 2 महीना वे गया। मैं यूं केवती, वो मारो गेणो देरोणी ने सा ने दीदो ने, जको वो मारो गेणो पासो देणो सासू जी। हाँ ने बींदणी, वो तो दे दियो वने। हाँ, देरोणी ने पासो को देवणो? को करो वण गेणो तू? ने कठे जाई री अठे गेणो पेरने जको? सासू जी, मैं मारे पीर जावणो, मारा बापा आंतरो डोरो उजवे के जो मैं वठे जाऊं जण मैं क्यो पेरने परी जाऊं। ए हे, ए बींदणी, वठे पेरन जाई, था कोनी, थारा पीरिया हेंग वठे खोटा ईज पेरे। अरे, थू असली पेरन जाई एकली, असली पेरा काम कोनी, हेंग खोटा ईज पेरे। हाँ, ने थू ही पेर दीजे खोटा। हाँ, ने वो गेणो मैं पाछो कीकर लेवूं है? ने वो को थारा पीर रो हतो को जो? अरे सासू जी, मारा पीर रो कोनी, बाकी अठा रो तो हतो नी, वो तो मारो ही हतो, तो मारो हक है नी वण माथे, मारे सीजे रियो, पाछो मारे नी सीजे पेरने। वो मैं क्यो मने पाछो दराई दो वो। नी बींदणी, मैं के दियो, हमें वो वण कनूं, देरोणी कनूं, थारी देरोणी कनूं मैं पाछो नी ले सकूं, हमें पाछो मांगूं जण वण पीरियों ने ठा पड़ी, जण वे पीरिया कोई हमजी। अरे, वणा पीरिया कतरा रुपया वाला है, थने ठा है, हैं? अने अतरो डायसो दीदो, अतरो गेणो दीदो, फोर व्हीलर गाड़ी दीदी, हैं? 20 तोला होनो दीदो है। ने अतरो होनो मैं दीदोड़ो वण कनूं पाछो लेऊं, जण मारे सोको लागी वठे। हाँ, ने वरे तो कोई, वणा पीर ऊं थारे खुद रे आयो है। अरे, थारा पीर ही थारे अतरो कोई लायो नी। जको वणा पीर ऊं हार आयो, वो राख दे कोनी थारे। हाँ, ने मारे बेटा रे वणे चेन मेली, थारे हार करायो। तो ही वणा गेणा ने झिके री है। अरे सासू जी, हार करायो तो कोई वेगो, वो तो मारो गेणो है नी, मारे तो वने पाछो देणो पड़े नी, देखियो तो नी, देराणी लाई ने बस पाछो दे दूं। बींदणी, वणा हपना छोड़ दे, हमें वो गेणो थने कोई आज मले ने कोई काल मले। हाँ, घणो ही थारा पीरिया घणो ही कियो तो वो देऊं ने, फोर व्हीलर गाड़ी देऊं ने, कोई दीदो, एक मोटरसाइकिल दे दी, बीजो मने कोई नी दीदो है। हैं, हमें वो अतरोक है जो गेणो थने पाछो दे दूं? नी देऊं। एक तो ठंडा है, 20 तोला होनो लेने आई, थारा पीरिया कोई 2 तोला ही नी करायो। तू जा रसोई में काम कर, बोल बोल काम तो पड़ियो ने, गेणो मांगण आई अठे माकने। मने कोई ठा सासू जी यूं करे, नी तो मारो गेणो देवती कोनी। मने पाटो पोटो करन ले लियो, के थारी देराणी लाई ने थने पाछो दे दूं गेणो। देराणी सा, ओ देराणी सा, हुता हो कोई? हाँ जेठाणी सा, बोलो, कोई काम है तो? अरे देराणी, मैं यूं केवती, देख, अब थारे ब्याव वियो ने 2 महीना वे गया है, थोड़ो थोड़ो रसोई मारो ही काम करावे नी, जको मारी होरी निवड़ूं। मैं सुबह उठूं जण करा ढूकूं जको काम ही नी निवड़े। यूं कर के के तो रोटी आज तू कर देणा, ने हेंग साफ सफाई मैं कर दूं। हाँ, मने ठा है थाऊं वेगो नी उठीजे के, तो रोटी हाक मैं कर दूं, यूं कर तू हेंग साफ सफाई कर दीजे। अरे जेठाणी सा, कने को रिया हो, थने ठा है? हाँ, माऊं कोई साफ सफाई नी वेवे, माऊं साफ सफाई करने ही नी आवे, नी रोटी हाक करना आवे, माऊं बीजो कोई काम नी वेवे। अरे देरोणी, नी वेवे तो मैं हिकाई दूं, करनो तो पड़े नी, थोड़ो थोड़ो तो काम करे नी, पाड़े पाड़े थोड़ो थोड़ो मैं अपना हिकाऊं थने, कोई करनो नी आवे जो मैं हिकाई दूं। जेठाणी सा, मारे क्यों हीकणो है? मैं तो कह रही हूँ, माऊं कोई काम नी वेवे, थूं वेवे जो थे तो कर दो जाइने। मारे रोटी बनावणी वे तो बनावो, नी जणे मारे दो जणा मैं अपना आप रोटी बनाऊं। मने नी बनावणी आवे तो मैं बारू ऑर्डर कर दूं, मारे कने अतरा रुपया है, मारे कमरा री मैं अपना आप सफाई करूं, बीजी थे जाणो थारो काम जाणे, मने कोई लेणो देणो नी है। आया जेठाणी सा काम करावा ने, क्यों को काम करे नी? वाह, मैं रसोई रो हेंग काम निवड़ियो, जाऊं जको कपड़ा धोई दूं। भाभी, ओ भाभी, की करो? ठीक हो भाभी? भाभी, ओ भाभी। हाँ, हाँ, अरे बाई जी आया, आवो, आवो, बो हेठा। कीकर बाई जी, मेळाओ, बीजो हेंग ठीक है? हाँ भाभी, मारे तो हेंग ठीक है, मने कोई थोड़ी ठीक नी लागो, थारी तबीयत ठीक कोनी कोई? नी बाई जी, तबीयत तो ठीक ही है। अरे भाभी, अतरी कोई चिंता में बैठा, अबे दो दो वो आवा ढूकी। अरे बाई जी, दो वो आवा ढूकी जणी तो दख है। अरे भाभी, दो दो वो आवा ढूकी, थे बैठा मौज करो, वो अपना आप काम करे। अरे भाभी, मोटोड़ी वो तो थारी घणी संस्कारी है ने घणी बढ़िया है ने अतरो राखे वातावरण, वो सब बात ठीक है। अरे बाई जी, जाणता जेड़ा मोटोड़ी वो निकली कोनी। अरे मने ठा कोनी, मोटोड़ी वो तो हमें नैनकी आयो पसे अतरो काम रे वास्ते ईका करे। वा कोई ठा कोई एक दिन रसोई में बनाई दियो, जको वा केवे के तू तो देराणी एकली बनाई ने खावे, मने नी खवाड़े। बाई जी, मोटोड़ी वींदणी नैनकी ने केवे के शैम्पू ने हाबू ने माय रख दे। हाँ भाभी, आ तो सही बात है। थारी मोटोड़ी वो कदी शैम्पू हाबू माय रखिया? नी बाई, वा तो कदी माय नी रखिया, ने वा तो हेंगों रे वास्ते बनावती ने काम ही हेंग वींदणी करती। हाँ, यूं बताओ, नैनकी वो थोड़ो बहुत काम करे, नी करे? अरे बाई जी, थाने तो ठा ईज है, वणा तो घरे नौकर काम करे, नैनकी कोई वींदणी काम करे, वा तो कोई काम नी करे। हेंग आ मोटोड़ी एकली करे जको वा आने री आवे पछे। बाई जी, कोई करूँ, मोटोड़ी वींदणी नैनकी ने फूटी आंख नी हुआवे। अरे भाभी, यूं हाथ माथे हाथ धरे ने बैठो कोई नी वेवे। अरे थे हाउजी हो, थे हंभाळो घर ने, विकड़तो कोई टेम नी लागे। अमे तो ठा नी है, आ मोटोड़ी वींदणी हेंग घर रो कोम लेने ऊभी है। काले दन आ कह दियो, मने तो नेरी कर दो, हेंग मारे की एकली ठेको लीधोड़ो है। नेरी कर दी नी, नेनकी वो थोरी सेवा करेला, थोरो कोम करेला, रोटी कण देला? हाँ बाई जी, आज 10 वर विया मोटोड़ी ने आवती ने मैं तो रोटी ऊंधी री हवी नी कीधी हूँ। हेंग कोम आ अपना आप करे, मारा कपड़ा तका तक सब कोम आ करे री। हाँ भाभी, नेनकी वो थोरे 2 महीनों में थोरे एक दन कपड़ा धोया था? हाँ, हाँ, आ तो एक दन ही नी धोया ने कोम बड़ाऊँ तो कीकर करो, बड़ाऊँ? अतरो डायसो दीदो, अतरो गेणो दीदो, हमें कोम कीकर कराऊँ ने घरे नौकर चाकर कोम करे। अरे भाभी, नौकर पीर में कोम करे ने हावरा में नी करे, तो हावरा में तो करनो ही पड़ी। अन ठा है ना, माँ बाप देखण आया था, जणा अन टेम को अठे घरे नौकर थोड़ी आता जको, वणा ने तो ठा है कि कोम तो करनो ही पड़ी। बाई जी, मने तो वा नेनकी वींदणी ने केतो नी डर आवे, वो तो सपड़ सपड़ बोले। हाँ भाभी, यूं डरियो कोम नी हाले, केवणो तो पड़ी नी। भाभी, थे हंभाळो घर ने। हाँ, डायसो दीदो तो कोई वेगो, गेणो दीदो तो हेंग वने दीदो, कोई आपणे थोड़ी दीदो जको। तो हालो भाभी, मैं केवूं, थूं नी केवीजे तो। वींदणी है घर री, कोम तो करीस के। अरे बाई जी, वनो कोई भरोसा कोनी, वा थोने कोई रे कोई हणाई दियो तो थोने सो कोनी लागे ने मने नी लागे। हुणाई दे तो हुणाई दे, देखी लागी। हालो, यूं डरियो बैठ रही हूँ, कोई नी वे। वींदणी, ए छोटी वींदणी, का करे री वींदणी? हुती है? फुआ जी, पगे लागू। वाह, वाह, खुश रहो। अरे बींदणी, कण टाइम में आई हूँ? अरे थाऊं बारे नी आवीजे? अरे बुआ जी, बारे आवा रो मौको ही नी दीदो थे तो, थे खुद आई गया नी माकने। देखो भाभी, अण बींदणी थोड़ी घणी हरम है कि नी है? हैं, आपे पगों माथे ऊभी ने बेगी आ तो झप देने। बींदणी बेटा, अठे थारा हावरो, थोड़ो थोड़ो कोम करो, बैठा मती रो ने हुता मती रो, फोन मती हलाओ हेंग दन। हाँ बुआ जी, कोई कोम करो? मने ठा है, मने रोटी हाक करना आवे कोनी, झाड़ू पोछा करना आवे कोनी, मो घरे नौकर हेंग झाड़ू पोछा करता। खाणो मा मम्मी बणावती, मने कोई साफ सफाई करनी आवे कोनी, मैं कोई कोम करूँ? देख बींदणी, थारा कमरा में जाला आया अटी अटी। अरे, पहला कमरो एड़ा रहता, कां से जो घर राखता मोटोड़ी बींदणी। हाँ, तो बुआ जी, हमें आई ने मोटोड़ी बींदणी जेठोणी सा में हाथ नी पकड़िया, अभी राखे कोनी वे। अरे, मने लागे जेठोणी सा हेंगो नी थोने भड़काया है नी। कोई रे कोई कियो वेगा, देरोणी यूं कियो नी, यूं कियो ने। अरे, जण वास्ते थे अठे मारी शिकायत लेने आया हो। अरे जेठोणी सा, थोने मैं एड़ा नी जोणिया। हैं? थे यूं कीधो, हेंगो नी भड़काई लेने आया, सबो ने मारा खिलाफ करो रिया, कर दो थे। अरे बींदणी, थू वने कोई मत के, वा मने कोई नी कियो है मोटोड़ी बींदणी। हेंग अपना आप ठा पड़ियो है। मैं कण टाइम I हूँ, मने ठा कोनी कि वा हेंग दन कोम करे री है, तू तो बारे तक नी आई। बुआ जी, थोरी घरे पंचायती करो, अठे पंचायती करा कोम कोनी। थे नी होती धणी, पोती धणी कोनी हो। अरे तो बींदणी मारे कटे पोती सीजे अठे, हैं? अरे देरोणी सा, यूं मती बोलो। अरे बुआ जी ने यूं कीकर बोले रिया थे? मोटा है अपर घर में। हाँ, तो मोटा है तो घर में तो वे कनी माथे कोनी। मारो तो बोगनो खस गयो, नी तो मैं हेंगो नी अठे ठा कोनी कि भाई माऊ मार कोई कोम नी है। बींदणी, बुआ जी ने यूं कीकर बोले रिया बेटा? बुआ जी कोई बोले रिया वो थोने ठा है? बुआ जी जाओ, थो घरे जाओ, थो घर हंभाळो, अठे मोरे घरे पंचायती करा रो कोम कोनी। बींदणी, आ काले वारे आयोड़ी थू मने यूं केवे, मारा भाई भोजाई नी कियो कदी मारे घर जावा रो। हाँ, जाओ परी, मैं देखी कोनी थने। अरे बाई जी, कोई करो रे बाई जी, कट जाओ रे बाई जी यूं। अरे देरोणी, थोड़ो बोला रो ध्यान राखणो। अरे बाई जी अपर मोटा है, घर में करता वरता सब ए है, थू वणा ने यूं कह दियो, हैं? आज तक होरो जी नी कियो कदी कोई। देरोणी हाल, बुआ जी ने मने लावणा पड़ी। आया है, मने हिकावण अठे। मैं तो हेंग हिक्योड़ी हूँ, कोई हिका मने।